भाइयों, लोग केवे नी कि हाथ बोरी लागे, तो हाथ बोरी कीकर लागे? हाथ बोरी तो आ हमें आपणे कलजुग रे मायने लागणी हरू हुई है। बाकी पहली री टेम रे माय तो हाथ बोरी काई 101 जन्म री मतलब कर्म करोड़ा होता तो भी बेनो फल भोगणो पड़तो। कारण के पहली कर्म लोग बहुत गंदा कर्म बहुत कम करता और धार्मिक लोग ही सतयुग रे टेम रे माय ज्यादा होता। कोई कणाई कणाई से कोई एड़ो हो जातो तो बिने के 101 जन्म रे मतलब लारला कर्म भोगना पड़ता। हमें केवे के हाथ भो रे मायने कोई करोड़ा वे तो ही बिने भोगाई देवे। तो वे कीकर मतलब हाथ बोरी लागे? भीष्म पिता बाणां री सेज माथे मतलब महाभारत रो युद्ध खत्म हुया रे बाद में बाणां री सेज माथे हूता। तो बेरो मतलब हंसो नी निकलियो तो एक बार कृष्ण भगवान और अर्जुन जी कह्यो कि चलो भीष्म पिता हूँ मिलने वास्ते हालां। तो ए कृष्ण भगवान और अर्जुन जी भीष्म पिता हूँ मिलने वास्ते गया। तो भीष्म पिता रे आंख्यां मीच्योड़ी और कोई ध्यान लगेड़ो न आपरा गड़ मांगण करे। और एक कृष्ण भगवान अन अर्जुन जी जा परान प्रणाम करिया और भीष्म पिता आंख खोली, कृष्ण भगवान हामी देख परान हाथ जोड़िया। हाथ जोड़िया और उदास होया। उदास तो होयोड़ा ही था, जो सूली रे माथे हा। जणा भीष्म पिता कह्यो कि भाई आओ कृष्ण भगवान, और मैं आपने कोई एक बात पूछूं। कृष्ण भगवान कह्यो, आप हूँ तो कोई बात छानी नी है भीष्म पिता, मने काई पूछो? के नहीं, आप बड़ा हो, आप सामर्थ हो, और मारे इनो मतलब समस्या रो समाधान करो। के काई? के मैं एड़ा काई कर्म करिया जको मने आ सूली री सजा मिली? कृष्ण भगवान कह्यो, हे भीष्म पिता, आप हूँ तो कोई बात छानी कोनी, और आप आपरे लारला जन्म में जा परान देखो तो आपने आपरी बात रो उत्तर आपने अपना आप ही मिल जाई। भीष्म पिता कह्यो, कृष्ण भगवान, जकी टाइम बाणां री आ सजा मिली है मने, और मैं इण माथे हूतो हूँ, तो मैं और दूजो की काम नी, मैं लारला मारा जन्म में खंगाल लियो। के भाई, बी जन्म में मैं काई करियो, बी जन्म में काई करियो, बी जन्म में मैं काई करियो, तो लारलो पूरो रो पूरो मैं मारो बायोडाटो चेक कर रियो हूँ। 100 जन्म में जको मैं लारला चेक कर लिया। तो कठे ही मारा एड़ा कर्म मारे देखणी रे मायने, मारी यादी रे मायने एड़ा कोई कर्म नी है, जकण मायने मैं मतलब आ सूली, मतलब भाला तीरां रे सेज रे माथे, इण माथे सूली माथे मतलब मने सजा मिले। एड़ा कर्म करियोड़ा तो मारे दृष्टि रे मायने हाल तक कोई आया ही नी। कृष्ण भगवान कह्यो, भीष्म पिता, 100 जन्म में लारे गया थे क्या? कि एकाध जन्म और लारे जाओ। के मैं अठखने ऊभो हूँ, एकाध जन्म आप है जको और लारे जा परान देखो, 100 हूँ 101वें जन्म में देखो देखा। अब भीष्म पिता पाछी आपरी आंख्यां बंद कर परी अर ध्यान लगायो, ध्यान लगा परान 100 जन्म तो पहली बार देखड़ा, 101वें जन्म रे मायने गया। और भीष्म पिता उठे देखो, बहुत बड़ो एक राजा हो, दयालु राजा हो और बड़ो ही राजा हो, धार्मिक राजा हो। तो आपरो लश्कर लियोड़ो, फौज सेना लियोड़ी, आप है जको मतलब आपरे कठे सासरे जावे। और सासरे जावे तो भीष्म पिता रे मतलब राणी सही हाथे रथ रे मायने दोनों बिराजिया और रथ रे मायने आप आराम फरमावता। तो रस्ता रे मायने काई उण टाइम थोरा गोवा को वे, पण अड़ने ही मतलब थोर लागोड़ी, अड़ने ही थोर जगह पे डंडा थोर वे नी, बे डंडा थोर लागोड़ी और बेरे माय कर आगे आगे मतलब सैनिक बेवे घोड़ा लियोड़ा न बिचे है जको रथ बेवे। के उठे रस्ता रे माथे एक कालिंदर मोटो सर्प ठंडो रेतो, जको ठंडा रेता रे माथे ओ पसरियोड़ो पूर दो एक रो न आपरो मस्त नींद में हूतो। अर बे बिन हापने देखियो न घोड़ा है जको हिनहिनान खड़ा ऊभा रहेगा। रथ रुकियो, रथ रे झटको लागो न भीष्म पिता री आंख खुली। और कामदारां ने पूछ्यो, भाई कांई है, रुकावट कां री आई? जणा कामदार कह्यो के हजूर, आगे रस्ता रे माथे है जको एक बहुत बड़ो कालिंदर है जको सर्प हूतो है और सिसकारा करां तो बो तो आंख ही खोले कोयनी, मस्ती हूं है जको हूतो है। और अड़ने ही थोर है, अड़ने ही थोर है, और जावण वास्ते आगे रस्तो नी है। इण माथे कीकर जावां, घोड़ा है जको पाछा पड़े, तो हम कीकर करां? जणे भीष्म पिता मांय बैठे बैठे ही कामदारां ने मतलब ऑर्डर दियो के रे डरो कांई, भाला रे मांय घाल परोन साइड रे मांय फेंक दो जको आपणे रस्तो बण जाई। वाह, ओ हुक्म देता जे लागी न कामदार है जको भालो ले परान बिने जो भाला हूं घाल परोन फेंक्यो। थोरां ही डिगी, ऊंचो फेंक्यो तो ऊंचो गियो सर्प, सर्प पाछो नीचो पड़्यो जको थोरां रे मांय पड़गो। बो सर्प है जो थोरां रे मांय, तो थोरां रे मोटा मोटा कांटा। अब बो सर्प है जो बे थोरां रे मांयने के बिंदीजणो हरू होगो। अब अड़ने पसवाड़ो फोरे तो ही बो तो बिंदीजे, अड़ने फिरे तो ही बो तो बिंदीजे। जद निकलणी कोशिश घणी करे, पण जितो तड़फड़ाट करे, जितो ही हल्लो बिंदीजे, यूं करता करता पोईजगो पूरो हूळां रे मांय। अब नी अड़ने जाईजे, नी अड़ने जाईजे, न बो भूखो न तिरसो है जको बी थोर रे मांयने है जको पिराण ताक दियो। अर बो भीष्म पिता एकदम पसीनो पसीनो होगो शरीर, और पाछो बो आपरे ध्यान मूं नीचे उतर परोन कृष्ण भगवान ने हाथ जोड़िया। और कृष्ण भगवान ने कह्यो, राघू, आपरी लीला रो तो कोई पार नी पायो, न आपरो हिसाब एक अलग निराळो है। के कांई? के 100 बर में तो मैं अड़ा कोई कर्म नी करिया, जकण ऊं मने सूली री सजा मिले। 101वों वर्ष है जको मैं लारलो, मैं 101वों जन्म मैं मारो लारलो देखियो तो 101 जन्म रे मांय मैं राजा हो बहुत बड़ो। और मारे खाली ऑर्डर हूं मैं कामदारां ने हुक्म दियो, भाई भाला में घाल परोन सर्प ने फेंक दो, सर्प जान थोर में पड़गो, थोर में बिंदीजन बो सर्प उठे कई दिन हूं, 10 दिन हूं मरियो तो, 15 दिन हूं मरियो तो, महीना हूं मरियो तो, सर्प उठे बो थोर माथे खत्म होगो। तो कृष्ण भगवान कह्यो, भीष्म पिता, बदला बैर नहीं छूटे, के चाहे कैसे भी हो। हाँ, आप अगर भगवान रा भजन करो तो थोड़ा बहुत जठे तलवार रो घाव लागे, उठे सुई मतलब हर जावे, बाकी जका बदला बैर है, बे कर्म तो काटणा ही पड़ी। जका आपां कर्म करिया हां, तो बे कर्म आपां ने काटणा पड़ी और बो हीज आपने मतलब वो पाप लागो, बाकी तो कोई आप ते कहो 100 बर में तो मैं एड़ो करियो नी, ई जन्म रे मांय एड़ा करिया नी। तो भीष्म पिता ने ज्ञान हुयो के वाह भाई कृष्ण भगवान, बात बिल्कुल सही है। और जका करियोड़ा कर्म है बे तो भोगणा ही पड़ी। और हमें री टेम रे मांय तो है नी, आप मतलब घणा, 101 जन्म तो घणो हुवे, एन सात जन्म ही घणा हुवे। और लारला जन्म नी तो आपां बैरखा ने तो दिव्य दृष्टि आइन बे मतलब ध्यान कर परा लारला जन्म देख लेता, आपां देखीजे कोनी। आपणी तो स्टोरी आज 20 साल पहली आप लारे जाओ, सिर्फ 20 साल, 25 साल आप लारे जाओ और आप मतलब ध्यान करो कि 20-25 साल पहली मैं मारा मायतां रे हाथे केड़ो व्यवहार करियो, तो आपरी औलाद पाछो आपरे हाथे वो भी हिसाब हुई मतलब व्यवहार करी। और आप मतलब 20 साल पहली कांई कांई मतलब आप भले छाने ही करो, आ नी के भाई हम आपण भाई गलत काम छाने ही करो तो बिनो रिजल्ट आपां ने पाछो 20-25 साल मांय मांय आपां ने मिल जाई, भाई आपां कांई करियो कांई नी करियो। तो हमें तो लारे जावणी, कर भला तो हो भला, हमें लारे जावणी जरूरत ही नी है। और जेड़ा आपां कर्म करां, बेड़ा कर्म आपां ने भोगणा पड़ी। हाँ, इतो है भाई, लारे जो कोई आप गलत कर्म करिया हो और बिनो आप पश्चाताप कर लो, हे ईश्वर, हे परमात्मा, मारे भूलवश ए जगह मैं कोई काम करिया हूँ, मारे भूलवश कोई मतलब कोई मारूं पाप होयो है, और जको होयो जको तो होगो, मैं मारी जिंदगी रे मायने ओ गलत काम है, ओ पाप मैं मारी जिंदगी में पाछो कदे ही नी करूं। और जद तक जिए, जद तक वो काम पाछो नी करे, तो लारला गुनाह भगवान बिना माफ करिया करे। और जका गुनाह आपां करिया, बे गुनाह आपां भगवान रे आगे कहवां, ए नी करां, अगर भाई पाछा करण लाग जावां, तो बिनो आपणे डबल सजा मिली है, बिनो डबल पाप आपणे मिली। तो भाई आ बात है, कर भला तो हो भला, जैसा करोगे वैसा भरोगे। आपण हारू नी, दृष्टि फैला परान आप आपरे गांव रे मांय देख लो, कुण कांई केड़ा कर्म करिया, और आपरे खुद रे मांय झांक परान देख लो के भाई मैं कांई कर्म करिया, कांई नी करिया, मैं केड़ा व्यवहार करिया, तबे आपणो रिजल्ट किने केवण नी जरूरत नी है। हर 20-25 साल हूँ, 30 साल हूँ, वो रिजल्ट आपण हामी, आपण ई जिंदगी रे मांयने मिल जाई। तो भायां, कर्म करो तो हकरा करो, 2 दिन री जिंदगानी है, कीं साथे चालण वालो नी है, सब अठे पड़िया रेवेला। और किनो बोलो तो हकरा बोलो, लेणी है तो भलाई ले लो। और सब रा सब अठे ही पड़िया रहे। और सबऊं मोटी बात है परमात्मा रा भजन। जितनी थाने फुर्सत मिले, जितो लिरीजे, तो राम जी रो नाम ले लो। संत महात्मा कह्यो है कि भजन अकारथ कबू न जावे, रीझ भजो चाहे खीज, धरती पड़िया सगळा जामे, उल्टा सुल्टा बीज। अगर भगवान रो नाम आपां फागण गान लेवां तो बो ही लेखे, रोवता रोवता लेवां तो ही बो लेखे, हंसता हंसता लेवां तो ही बो भगवान रो आपणो नाम उठे खाता रे मांय लिखीज गो। आपां जकी टेम रे मांयने हळोती टेम रे मांयने खेत रे मांय बीज बावण ने जावां, तो आपां तो आ मुट्ठी भींच परान बिण मांय बीज रे मांयने बीज नाखां तो आपां ने ठा कोनी, बीज रो मुंडो ऊंचो होयो है, नीचो होयो है, आडो है, टेढ़ो है। जको धरती रे मांयने बीज पड़गो, बी बीज ने तो उगणो ही पड़ी। जको आपण मुंडा रे मांय परमात्मा रो भजन, परमात्मा रो नाम, मतलब राम जी रो नाम निकलगो, बो नाम तो लेखे है। और जका आपां जका कर्म करिया, बे कर्मां में जठे तलवार रो घाव लागणो होय, उठे हुई हूं हर जाई। हो सके तो परमात्मा रा भजन कर लो। म्हारो तो भाई ओ हीज कहणो है। राम जी राम।